सुनार के गई थी, गुट्ठी लेके आई मैं। 10,000 की बोला था एक चांदी की गुट्ठी ने, मैं भी 7,000 में लेके आई हूँ। थोड़े दिन और डट जाती, फिर सोने की बनवा लेती, बाजरा बिकते। के बनवा देंदे यो? या कौन है रे? मेरी बहू। अरे। पागल है के? कौन सै या, कितकी सै रे? बाबू की पहले ना। ठीक सै बेटी, जिंदी रह। पैर तक तो ठीक सै, पर एक बात बता, या है कौन? कित तै आई सै या? खामखा में मुंह उठा के लिया है इसने। रुक जा स्याणे, थोड़ी शांत हो जा। बेटा, बता तो देता पहले म्हारे ताईं। तू भी इतने बड़े बड़े काम एकला ए बिना माँ बाबू तै बूझे कर ले है। बाबू, के करूं, सिचुएशन इसी थी, मैं कहने बुलाना ना पाया। न्यू सै किमे खाण पीण का प्रोग्राम करते, अड़ोस पड़ोस ने, समाज ने बुलाते, इब यो उलाहना ही रह गया। अरे एक बात बताऊं? खर्चा तो बचता न कर लिया यो काम। अरे एक बात और बताऊं, ढंग की जगह पर करते, किमे दान दे जाता। 2.5 किल्ले हैं इसके। अच्छा, हे बेटी, बहुत बढ़िया, सही करया बेटा तने, ब्याह कर लिया या। हाँ, और के, ब्याह तो करना ही था। हाँ, ब्याह तो करना ही था। पर यो न्यू सै म्हारा थोड़ा चाह सा था, मखा बेटा का ब्याह धूमधाम तै करांगे। चलो कोई ना। फिर क्यों चिंता कर रहे हो? गाम राम ने जिमा देवांगे आपां। अर बेटा, तू बहुत बढ़िया काम करया करे, मन्ने बेरा सै इस बात का, तेरे ऊपर बहुत विश्वास सै मन्ने। बताई थी ना, माँ बाबू बहुत सीळे दिल के सैं। चल बेटी भीतर। जा, बहू ने भीतर ले जा तू। जा बेटी। जा बेटी। या बात पहले क्यां तै कोनी बताई तने? के बताऊं? बता तो देंदा। अरे 2.5 किल्ले आवें तो के होया, एक आधी गुट्ठी भी आ जाती। देखिए, इब्बे मैं चांदी की ल्याई सूं, यो और नुकसान करवा दिया। माँ, तेरी नीत तो है ना, 1000-2000 पै डिगै सै। अरे मैं 2.5 किल्ले घिसाड़ा के ल्याया सूं। तन्ने बेरा कै लाख के हैं? लाख के नहीं, करोड़ां के सैं। अरे वा बात तो ठीक सै, जब पहले बता देता म्हारे ताईं, तो किमे दहेज दुहेज का प्रोग्राम बना लेते। इब आ गया सुख आराम में। सुख आराम कोनी बाबू, मैं न्यू कहूँ फर्नीचर तू ऑर्डर कर दे, अपणा हाथ तै बनवावांगे। ठीक सै, तू तेरे सुसराड़िया ने काबू में राखिए, तेरी अहमियत बना के राखिए, कदे ऊँ इसका गुलाम बन के रह जा। ना ना, मेरी बात तो भैया। अर सच्चाई का बेरा ना पाटण दिए, अपना काम तै काम रखण दिए इसने, कदे सारा घर का भेद दे दे। हाँ, तेरा बाबू सही कहवै है, जा भीतर। ठीक सै, ये मेरा दूसरा टाइम चल रहा है। ठीक सै, बढ़िया हो गया, ब्याह तो करना ही था। ठीक सै, छोरा का घर बस गया, और आपां ने के चाहिए? वा तो आवे ही ना थी, उसका के करते, उन्ने केस कर राख्या म्हारे ऊपर। अरे उसने भूल जा ना, आपां ने के करना उसका? ठीक सै। हमने थोड़े टाल करी थी, वा ए गई थी। ठीक सै, मैं जाके किमे देख लूँ काम धंधा। थोड़ी ये बाबा चोपड़ो ले, बालक सै। तो सिर पट्या जावै, के हो गया? करड़ा ही दर्द हो रहा है। यो किसका बाज्या है? हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम। और ठीक सो? ए, मैं तो ठीक सूं, आज तन्ने क्यूकर फोन करया? माँ, मन्ने फोन करण का शौक कोना। ना शौक तो काट दे फिर। पहले मेरी बात सुन ले पूरी। ए, सुन राखी सै तेरी तो मैं उस दिन सुणन ने तैयार थी, पहले तू ए ठा के भाजी थी झोले ने। माँ, पुराणी बातां ने छोड़, अब जो मैं बात बताण लाग रही हूँ ना, वा सुन ले पहले। हाँ बोल, तू अपणी बोल, तेरी ए सुणूंगी आज मैं। मैं उल्टी आऊँ सूं। मेरी बात सुन ले छोरी, जे याड़ै आगी ना घर ने, तेरे पायां ने काट दूंगी। क्यों? मेरा घर सै। किम्मे घर कोन्या, घर होता ना जाती कोन्या तू, बड़े पैर पकड़े थे हमने तेरे। माँ, पहली बात तो मेरा तलाक ना हो रहा जो मैं उस घर में आ ना सकती। और रही बात दूसरी, मन्ने भी उस घर में आण का शौक कोन्या, मजबूरी है मेरी, आणा पड़ेगा। हाँ तो फिर बता ने, के करण खातर आवेगी आड़ै तू? मैं प्रेग्नेंट हूँ। अच्छा। हाँ तो सोच लो थमने के करना है, आऊँ या ना आऊँ। ठीक सै, कद आवेगी? आज आऊँ हूँ मैं। आज ही आवेगी? ठीक सै, तो आ जा। भेजेगी अपणा बेटा ने, मन्ने ही आणा पड़ेगा? ए, वो तो जा रहा सै, तू आ जाइए। ठीक सै, आ जाऊँगी। या के बणी? चलो, या तो अच्छी बात सै के बाळक होण दूं सै, पर इस बहू ने के कहूँगी, वो तो तलाक भी ना हो रहा। वा आके देखेगी तो के सोचेगी और के करूँगी मैं? नपुत्ते, जिसा तू, उसी तेरी औलाद। अरे क्या हो गया? मन्ने क्यों गाल बका है? मन्ने क्या कर दिया? कुएं में गिरण जोगे काम करो तम। अरे के मैं करया भी होगा, तू वही ताती तावली हो रही सै, बात बताए ना रही। पूनम का फोन आया था, तेरी बहू का। वा न्यू कह सै मैं आऊंगी। अच्छा? हाँ। आ जाएगी फिर, यो घर पड़्या, बता। आ जाएगी। वा प्रेग्नेंट सै, बालक पोतू सै उसका। मेरी बात सुन, थोड़ा दिमाग तै काम लिया कर। दिमाग तो मेरा चालदा ए तो कोन्या, करूँ के? निंगा नै या बहू, नुंगा नै वा आ जाएगी, के कवांगे उनने? एक बात तन्ने सोची है, या बहू आई है, धन दौलत सै इस धोरै, अर वा होगी, उस धोरै बालक सै, अपना तो घर बसना चाहिए, और अपन के चाहिए? एक कमरे में वा रह लेगी, एक में या रह लेगी। अपन सुख की दो रोटी चाहिए बस, कुण सी दे दियो। और जो आड़े लड़ाई झगड़ा होगा वो और कुण थामेगा उनने? अरे किमे लड़ाई झगड़ा कोनी हो, कोहड़ महाभारत छेड़े ना। आ जाएगी, जब चैन तै रहोगी तो रह लेगी, जब तीन पाँच करेगी तो पकड़ तेरा झोला अर उल्टी जा। या बात तो आप सही कहो हो, मैं तो खामखा में डर रही थी। जब मैं अड़े बैठा तन्ने डरने की के जरूरत है? अर बात रही सुन, घणी धमकी देगी ना, मैं केस कास कर दूंगी। कर दे केस, कोर्ट में लाखों केस पड़े हैं, 20 साल लाग जाएं, 30 साल लाग जाएं, एक साल में छिक लेगी वा तो, वो तो पाँ पकड़ेगी। हाँ, सही कहो। न्यू तो आप बहुत अच्छे आदमी हो। तेरे खामखा में। हांडण लाग रहा गाम समाज में, कोर्ट में, मन्ने सारा बेरा सै। ये तावली ये पाँ पकड़ लेंगी। ठीक सै तो मैं एक काम करूँ, खीर बना दूँ आपके खातर। खीर बना दे और चूरमा भी मोर दिए दो रोटियां, कई दिन हो गए चूरमा खाए, शक्कर गेर दिए उसमें। वा तो मैं गेर दूंगी, घी भी खत्म हो रहा सै, घी ले आइयो। घी तो ले आऊंगा, कद आउण की कह दी वा? आज आवेगी पटमेड़ी। आ जाएगी, बढ़िया सै, इसे एकली पर काम बने भी कोन्या घर का, एकली दुखी हो ही रहे है, और तन्ने भी कम आराम मिल जाएगा। जाओ कड़ो आप। कित ना जाऊं, रोटी राटी घाल दे, हाथ मुंह धोऊं मैं भी। ठीक सै, तो बना दूं मैं। भूख लाग रही थी, मैं बात में रोटी। के बात है, फोन में बड़े रहोगे के? तो के करूँ यार, मैच आ रहा, मैच देखण आ रहा हूँ। हाँ, तो मैं न्यू ही बैठी हूँ धोरै। हद करो। लो जी, बताओ। न्यू पूछूं थी मैं थारे पे। पूनम कौन है? कौन पूनम? मन्ने तो के बेरा, थारे माँ बाबू ही जिक्रा करी जावें। रोटी खाते भी करण लाग रहे थे, और मैं दिन में चाय देण गई ना जब भी, फिर मैं कहा ना थारे पे पूछ लूँ। वो म्हारी रिश्तेदारी में है, और तू है ना ये फालतू बातों पर फालतू गौर ना करया कर तू। मैं तो बस ज्यां तै पूछूं थी, मन्ने इसा लाग्या इस तरह उसका नाम लेकर परेशानी में हो। मैं क्या ही परेशानी में हूँ था? और आप नहीं, माँ बाबू चिंता में दिखे थे। अरे उसके माँ बाप थोड़े हळवे ब्योंत के हैं। हाँ तो? ज्यां तै बेचारां गरीबी है, ज्यां तै चिंता कर रहे होंगे, रिश्तेदारी में रहेगी ना। तो गरीबी उनकै है, चिंता अपने घर में क्यां तै हो रही है? वो तो मन्ने के बेरा, माँ बाप जाणे। अच्छा चल छोड़, कोई बात नहीं, वही पूछ ली मैंने तो। हाँ। हम तो कति न्यू हो गए, जणू तो कोई राज खुल गया हो थारा। अरे ना ना, मेरा किसा राज खुला था, मैं तो कोरा पन्ना हूँ। जब ये तो पढ़ लिया मैंने। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, घर अपने हिसाब से डेकोरेट कर लूँ के मैं? घर में क्या दिक्कत है? बेरा नहीं, सारी चीज की मेकअप, सारा दिन तो मेरा इसे में खुंड गया आज। साफ सफाई, जो सारी चीज करे कर, रसोई की चीज बाथरूम में आगे पावे, बाथरूम की चीज रसोई में पावे। हाँ, तो तू अपने हिसाब से डेकोरेट कर ले, तन्ने कौन मना करे? फिर भी पूछना तो पड़े ना, के बेरा माँ न्यू सोच ले, हफ्ते का आज आई थी, आज ये सब के पे कब्जा करने लगी। अरे बावली, इस घर में भी तन्ने रहना है और सब कुछ तेरा है। अब तू अपने हिसाब से चला इसने। ठीक सै फिर तो, इतनी छूट दे बस, तो आपे संभाल लूंगी मैं। हाँ, पर ढंग से संभालिए, कदे घणा संभाल जा। ओहो, तू संभाल जा, मेरे पे वो ही बहुत है। पूनम का जिक्रा माँ बाबू समझाने पड़ेंगे, बिना बात का जिक्रा ना ठावें। इसका कानां बात पड़गी ना, तो समस्या खड़ी हो जाएगी। हे भगवान, कती शर्म कोनी इन बेशर्मां के। नू ना ले अड्डे पर तै लियाऊं। इनके शर्म जे होती तो मैं के घर छोड़ के जावे थी। इनसे और उम्मीद भी के करी जा सके। तो लाइन में लाग जा, मैं आऊँ हूँ। हाँ, ठीक सै। किसका फोन आ रहा था? अरे राममेहर का फोन आ रहा था, वो खाद के कट्टे आ रहे हैं सोसाइटी में। मैं कहा तू लाइन में लाग, मैं आऊँ हूँ। अच्छा, वे तो लेने ही लिया। ना, हम दोनों माँ बेटा सुधरोगा ना? हमने क्या कर दिया? ए बेटे, रोला ना करया करें। बाबू, मैं तो रोला ना करूँ, पर काम ते सारे रोला का करे सै, मैं के करूँ? कोई बात कोनी, आगी ना तू, आराम तै रह ले। आके आप ते गई, अड्डे पर ते परेशान होती आई सूं, थाने नू शर्म कोनी आवै के ले इसने भेज दूं। ये तो फोन कर देती, ये फोन ना करेगी तो बता हमने सुपने आवे हैं के? पूछे इसते, फोन ना करया के? मैं तो नू कहवा थी, मैं ठेठ घर ते लिया होगा, पर मखा ना, कोई बात ना, ले मेरी बात सुनो जी, इसने परसों फोन करया था, इसका आज ईब हो सै। कोई बात नहीं, ईब आगी ना, आराम कर ले। आराम तो तुम करण ना देवो ना बाबू। ओ राज, भीतर ले जा, आराम कर ले, पाछे बतलावांगे। बतलान खातर बच के रहा सै। ए, कोई घर ना आया सै, चाय पाणी किमे दे दे। पहले बूझण लागी, कौन सै, के सै? फिर माँ, मन्ने के गलत कह दिया? पूछू ए तो थी, है कौन? मेरे बारे में पूछण वाली तू कौन सै? ए बेटी, छोड़ दे ना इसने। गुस्सा थूक दे तू अपना, और जा भीतर जाकर आराम कर ले। इस घर में गुस्सा थूकण का काम है के है? जा रे। घणी दादी ना बने इस घर में, समझ गई? जाके अपना काम कर ले। ए तो ये बेटी आई सै, आके बैठी भी ना सै, तू सवाल जवाब करण लाग गई। किमे रोटी पाणी, चाय पाणी, किमे खा पी लेण दे, फिर बता देंगे सारी बात, कौन के सै, कोई रिश्तेदार सै, कोई जान पहचान का सै, 100 आदमी सै। ना, इसने तो इब्बे बता दो सारी बात। कर ले तू तेरा काम। के बताऊं? बताना के सै, बतानी तो पड़ेगी। दोनों ने रहना इस घर में, राजी राजी रहेंगी तो बढ़िया सै, आज कलेश करेंगी तो फिर ये दुखी होंगी, म्हारा के सै। ठीक सै, बैठ जाओ। बैठ तो गया तो हूँ, खाद के कट्टे ले आओ। अरे ले आऊंगा, एक बार 5-7 मिनट बैठ जान दे, कदे अरे कलेश हो जा। या बात सही कहो, और महाभारत तो होए होए। मन्ने देख के थोड़ी बहुत तो शर्म लिहाज करेंगे, अक अड़ै सुसरा बैठा है ना, तेरे साथ गुत्थम गुत्था होंगी ये। इतना दिमाग तो मैं लगन दिए कोनी कदे। ठीक सै, समझा दे इनने। के बात है, सर दुखण लग गया? ले सर दबा दूं। क्यों ओवर एक्टिंग करने लग रहा है? ओवर एक्टिंग ना कर रहा, तेरे खातर छो अच्छा कोनी, इस बालक पर गलत असर पड़ेगा। अच्छा। और फिर तेरा वर्गा होगा यो। जे इतनी फिक्र होती ना तो अड्डा पे लेण जाता, और अड्डा पे के, घर ठेठ जाता। तो खैर, के करूं? ने छोड़ तू, नू बता, ये लुगाई घर म्हारी या कौन सै? अरे तू यार घणी सीआईडी मत पाक्या कर तू। मैं नू कहूँ सूं, तन्ने मेरे ते एक बारी बात करी कि मैं आज आऊंगी, काल आऊंगी, हैं? तू एकदम भगवान के ऊपर प्रकट होगी, मन्ने के बेरा तू कद आओगी? घणा स्याणा बनने की जरूरत कोना। 10 बार फोन करे थे तेरे कने, ठाया तने? फिर हार के तेरी माँ कन फोन करया, उस ते बताई मैंने। हाँ, चीज का स्याणी तन्ने बेरा है, नया नंबर मैं तावला ठाया ना करया करूँ। और तेरा तीसरा दिन का काम था, नया नंबर तो कर दिया, फिर वो नया नंबर तो कर दिया, मैं क्यों उठाऊंगा फोन? सही बात है, तन्ने के फिक्र सै मेरी और मेरे बालक की? पर खैर, तू बातां क्यों घुमाण लाग रहा है? जो पूछी वा बता ने। के पूछ ली? वो लुगाई कौन आ रही है? हाँ, लुगाई सै। हाँ, तो वही तो पूछूं हूँ ना, तो अपनी रिश्तेदारी में, जे रिश्तेदारी में होता तो मैं भी जानती। एक बात और बताऊं, मन्ने तेरी कोई आस ना थी कि तू मेरे घर आवेगी। तन्ने कोई कसर ना छोड़ रखी थी। थाना, तहसील, कोर्ट, सब किते मेरे चक्कर कटवाण लग रही थी। मन्ने तो आशा छोड़ रखी थी कि तू आओगी। हाँ तो फिर इसे कर्म ही क्यों करो थमे कि मैं ऐसा कोई कदम उठाऊं? और रही बात आने की, वा तो मेरी मजबूरी थी। जे बालक ना होता, मैं ना आती इस घर में। तो बस तो, मन्ने मेरा सोच लिया, मेरी मजबूरी थी। मतलब? तेरे जाए पाछे मन्ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया तने? अरे नीच आदमी, शर्म आवै तने थोड़ी बहुत? तू किसे का ना हो सके। मेरी बात समझने की कोशिश कर, देख। समझ रखी है तेरी बात, क्या समझूं? देख, तू बालक जामण खातर आई घर ने। तने क्या सोची? कौन हूँ मैं? जिंदगी भर नहीं आऊंगी। और के? अरे जो लुगाई अपना धणी ते बात करना पसंद ना करे, वा लुगाई मेरा घर बसाओगी? के उम्मीद रखूं मैं तेरे ते? जब मैं तेरे ते बात ना कर दी, तो तू दूसरा ब्याह कर लेगा? कर लिया मन्ने तो। और समझने की कोशिश कर, देख मेरी मजबूरी थी। और समझने की कोशिश तू करे, यो बालक है ना, सिर्फ मजबूरी है, क्योंकि तेरा बालक है, मैं एकली क्यों करूँ इसका, कल के खर्चा ना होगा? तो खर्चा देने नै तैयार रहा मैं। हाँ, तो खर्चा देणा पड़ेगा। मेरी एकली की औलाद कोन्या यो, पालन का ठेका ना ले राख्या मैंने एकली ने। और मेरी बात सुन ले, अपना दोनों का रिश्ता सिर्फ इस बालक तक सीमित है, आइंदा मेरे तै बोल ना जी। अरे बात तो सुने। के होगा यार, ये तो अच्छी समस्या होगी। के बात होगी? उदास क्यों हो रही है? उदास ना हूँ तो के हूँ? तमने देखा नहीं के इस घर में मेरे गैल जुकर व्यवहार करण लाग रहे। तो रोया तै के ठीक हो जाएगा? और तो के कही थी मैंने, घर में कोई आया तो पूछ भी लिया करे कौन है। उसके स्यामी माँ ने मेरी बेइज्जती कर दी, जबकि वा मेहमान थी और मैं घर की बहू। कोई बात कोनी, देख, बड़े बड़े घरां में ना छोटी मोटी बात होती रहा करें। ना, एक बात बता, थारी लुगाई की बेइज्जती होवे या छोटी बात है थारे खातर? तम कह नहीं सकते अक माँ इसने बुरा लागे है? अरे, मन्ने तो ये बेरा पाट्या ना कि तू उस बात का बुरा मान गई, इब कह दूंगा मैं, टेंशन ना ले। माँ ने छोड़ तू, मन्ने अपनी बता ना, लुगाई तेरी कोस पर है खड़ी और तू उसके बैग ठा के उसके गेल कमरे में बड़ गया। क्यां तै? कौन है वा, के लागे तेरी? तन्ने शर्म नहीं आई? तन्ने एक बार भी न्यू ना सोची अक मेरे मन पर के बीतेगी? अरे, वा भी लुगाई है मेरी। के? देख, मैं तन्ने के बोलण लाग रहा तू? बात सुन, मैं तन्ने बताऊं था, पर वा टेम घड़ी आई ना थी। मन्ने के बेरा या न्यू आके टपक जाएगी। मेरा चल रहा था तलाक का मामला, अर या माँ बनण आली सै। रो मत ना। मेरी तो किस्मत फोड़ दी तन्ने, तन्ने मेरे ते झूठ क्यां तै बोली फेर? झूठ ना बोली, देख, हर कोई माणस अपना घर बसाणा चाहवै है। तो न्यू किसे, मैं कित जाऊंगी बता ने तू? तू भी अड़े रहेगी। तेरा दिमाग खराब है के? अरे, कितना भरोसा करया था मैंने तेरे पे, प्यार करया था तेरे ते, अपना सब कुछ छोड़ के तेरे गेल आ गई थी। अरे तन्ने मेरे ते इतनी बड्डी बात लुकोई। सुन भी ले किमे, मेरा थाना तहसीली चल रही थी अर म्हारा तो तलाक होने वाला था। तो बता नहीं सका था तू या बात? तलाक होए पाछे ब्याह करती, मैं पहले क्यां तै करूँ अरे? तो उस गैल तलाक का होना था, इब या न्यू आके प्रकट होगी यार, मैं के करूँ बता इब? मन्ने ना बेरा, मैं ना राखूं, किसी और ने करा। सीधी बात है, मेरे गैल ही ब्याह हो रहा, मेरी क्या गलती है? ब्याह तो साणी उस गैल भी हो रहा है। फिर कहण तो लाग रहा ना, तलाक हो रहा था। हो जाएगा। तो ले ले। तो टाइम लगेगा ना हर चीज में। घर तै भेज इसने। इब? और के? हाँ का, देख, तू एक लुगाई है, अर इसका पेट में बालक, तो न्यू घर तै काढी अच्छी ना लागे ना। अर तू स्याणा ना बणै, न्यू कह दे ने, तेरे मन में लोभ आ गया, तन्ने दो लुगाई भावे, ठीक सै, दोनों हाथां में लाडू राखै है तू। भागवान, मेरे मन में लोभ कोनी आया, मन्ने तो मेरा घर बसाणा है, चाहे क्यूकर बस जाओ। झूठा। देख लिए तू, जै या राखी ना मैं, किमे खा पी के मर जाऊंगी, न्यू तो मैं भी ना रहण दूं, सौतन ना राखी जा घर में। खा पी के मर जाऊंगी? आराम तै समझाण लाग रहा था मैं तन्ने, हैं? अरे कड़े जागी तू? सै ठौड़ ठिकाणा कितै तेरा? उसके आए के बाद मैं तन्ने काढता हूँ ना, तो मेरी गलती। तू आराम तै टूक खा ना, आराम तै। देख, फिर कित जाएगी बताइए? तो फिर इन्हें काढ दे तू। इसका पेट में बालक सै मेरा, क्यूकर काढ दूं? तो बालक तो हो जाएगा आगे, जब अगली तलाक लेवे तो। अरे तलाक ना लेवे तो? मतलब ईब ना लेवे तो, बाद में लेवे तो? समझ गई मैं, इतनी पागल ना हूँ, ठीक है? तन्ने तो बेरा मैं मजबूर हूँ, मेरा परिवार कोन्या। जब तो मीठी मीठी करके बात बढ़ा के ले आया तू, अरे इब तो मेरे कानी दांत दिखावे, मेरा किते जाण जोगी कोन्या इब या। सब किमे ले लिया मेरे, मैं के ले उल्टे मेरे नाम करवा दे, मैं आप चली जाऊंगी। किल्लां ने के चाटेगी? मैं भरोसा करया था मैंने तेरे पे। तो तेरा भरोसा ना तोड़या मैंने? तोड़ तो दिया, और क्या करेगा? सौतन ले आई घर में। सौतन वा कोनी, वो सौतन तू है। मन्ने ना बेरा, मन्ने मेरे किल्ले चाहिए, उल्टे चाहिए, उल्टे नाम करवा मेरे। ये तो रजिस्ट्री बंद हो रही है। अब किमे कोनी हो रहा। देखे, रोण की जरूरत कोनी। हाथ ना लगावे। वो भी न्यू को हाथ ना लगावे, तू भी न्यू को हाथ ना लगावे। मैं कड़े जाऊंगा? मैं तेरे ऊपर कोई अत्याचार ना कर रहा, ठीक सै? प्यार तै रह, रोटी खा और घर का थोड़ा बहुत काम बने ना, वो काम कर ले। मन्नै ना बेरा, मन्नै तो मेरे किल्ले चाहिए, मन्नै कोनी रहणा थारे घरां, झूठे हो सारे। बूझ बूझ के मर गई जब तो, मखा कौन है या पूनम, कौन है या पूनम? अच्छी समस्या हो यार, इब उन किल्ला चाहिए, उन बालक चाहिए, मैं कड़े जाके मरूं। आई, के कहे तू? के सोचे फिर? मैं के सोचूंगी, तू बता। तो कल तो चौड़ा होके कहा था मन्नै, अक सबेरे कर देंगे फैसला। बताओ फिर। क्या का फैसला करवावेगी तू? जमीन चाहिए मन्नै मेरी उल्टी। इसा है, वा जमीन तो तन्नै एक तै लाख ना मिले। क्यां तै? कमा के ना खरीद राखी, ठीक सै, किसे की बेटी बुला के धोखे तै करवाई है नाम। धोखे तै ना करवाई, तू खुद चाल के आई थी म्हारे घर नै। आ तो नू ना आई थी, अक तेरा छोरा पहली तै ब्याह था हो और दूसरी लुगाई बना के रखेगा। फिर इब वा तो इस्से घर में रहेगी। तू बता, तेरा के फैसला, तन्नै रहना है कि ना रहना? क्यां तै रहूंगी मैं, कोना रहती, पर अपनी जमीन लेकर जाऊंगी। तो एक काम कर, 11 आली बस आण आली सै, ठा के झोला और जांदी रह। क्यों, बेवारसी हूँ मैं इसी? तो है ये, तेरा आगा आग नै पीछे पुलां नै, बोले इतनी हर तू। शर्म करनी चाहिए तमने, बिना माँ बाप की बेटी के लिए नू करण लाग रे, कती लाज ना आंदी के? शर्म तो भतेरी आवे सै, पर तेरा थोबड़ा देख के नै, ये मेरा छोरा क्यां पर डूब्या? इतने पाप भी ना करे माँ, अर तड़के तै ना भुगतने मुश्किल हो जा। अर मन्नै कुछ कोना चाहिए थारे तै, बस मेरे किल्ले उल्टे दे दो, मैं अपणे घरां जाण जोगी हो जाऊंगी। ना चाचा ताऊ मन्नै बड़न ना देंगे। चाहे तेरे काका ताऊ तन्नै ओटे अर चाहे ना ओटे, किल्ले तो कोनी मिले। रो ले बैठ के कूण में, चाहे तू हंस ले, मन्नै कोई दिक्कत कोनी। रहणा हो तो यो घर रहा अर जाणा हो तो वो बाहर ना रहा, समझ गई? हे बावली, क्यां तै रोण लाग रही है तू? रुआ दी तन्नै, तन्नै के जरूरत थी उल्टी आण की? मेरा भरम था, जिस आदमी तै मैं प्यार करूं, भरोसा करूं, वो उसके लायक है। क्यों तोड़ा तन्नै मेरा भरम? एक बात बताऊं सालू, रिश्ता कदे भी झूठ की बुनियाद पर ना टिक्या करे, और वो ही तेरी गैल होया। इन्नै शुरुआत से ही तेरी गैल झूठ बोली है। मैं तो कित्ते जाण जोगी ना रही। कुणबे आले नू ना बड़न दे, नाटे थे, बटेऊ के जमीन नाम ना करवावे। ये ना असली कमीण सै, गए बित्ते कह्या करे ना जिनने, कति धाप के हो रहे हैं ये। इन्नै तेरी ना जिंदगी तो मेरी भी खराब कर रखी है ना। भगवान कसम सालू, जे यो बालक ना होता ना, मैं इस घर कानी ना मुड़ के ना देखती कदे भी। तेरे धोरे तो बालक भी है, तेरे धोरे यो परिवार भी है, कम तै कम तेरे धोरे पीहर तो है, मेरे धोरे तो कुछ भी ना बचा। क्यां का परिवार, कौन सा परिवार बेबे? मन्नै बेरा है क्यूकर दिन काटण लाग रही हूँ मैं इस घर में। खैर, नू तो काम ना चाले, नू रोया तै पार पड़ जाएगी तेरी? बावली, रोवे मतना, किमे करणा चाहिए तन्नै। मैं इब के कर सकूं? हालात तो मेरे इसे हो रहे हैं, ऐसा मन करे कि मैं खा पी के मर जा, अपने माँ बाप धोरे चली जा इब तो मैं। के बात, तेरी जिंदगी इतनी सस्ती है? इन कुत्ते आदमी खातर तू अपनी जान दे देगी? के करूं मैं, तू बता, के करूं? मानेगी मेरी बात? के मतलब? इन्हें सबक सिखाण का टाइम आ गया। मैं लाचार बेचारी के सबक सिखाऊंगी? काढ देंगे हाथ पकड़ के बाहर। सालू, मैं तेरे साथ हूँ, चिंता ना कर, और ज्यूकर मैं कहूँ ना, नोए कर। ठीक सै, अगर तेरे कहे तै मेरा सब कुछ मन्नै उल्टा मिले तो मैं तैयार हूँ। तू बस मेरे पे विश्वास रख और जो मैं कहूँ वो माने जा। यार मनोज, अच्छी समस्या हो रही है। क्यों? मैं तो दो लोगों के बीच में इसा पिस गया, ना मरण जोगा ना जीण जोगा। कोई सी के कहे? एक तो नू कहे, वा जमीन तरवा दे, मैं मेरे घर चली जांगी सालू। अर दूसरी ने काढूं क्यूकर यार, वा बिन बताई मेहमान आगी, नू कहे मेरे पेट में बालक सै, तो करूँ तो के करूँ? फिर जै नू कहे जमीन उतरवानी है तो फिर उतरवा दूंगा। अरे बावला हो रहा के, 2.5 किल्ले नाम आवा उसके, अर वो भी मेन रोड के ऊपर, हाईवे लिकड़ रहा उसके, अर करोड़ां की जमीन सै, क्यूकर तार दियो रे? फिर कोई सॉल्यूशन कोनी भाई, और एक लुगाई ना राखी जा, तू दो दो ले रहा है। मन्नै तेरे कन राय लेणी है, और के बताऊं भाई, ऑप्शन यो ही है, कोई सी ना छोड़ सके, बता। इस मामला में तो कोई सी ना छोड़ी जा भाई, पर वा तो बावली हो री कती शालू। नू कह, मन्ने मेरी जमीन दे दे अर मेरे घरां चले जाएंगे मैं। यार भाई, एक सॉल्यूशन और है, दोनों ने आराम तै पटक के समझा दे। समझे क्यूकर? वा उसने सौतन कह सै, वा उसने सौतन कह सै। दोनों ने कन्ने बैठा और फिर बातचीत करके समझा। दोनों ने कन्ने बैठाओ, कोई तो तरीका लिकड़ेगा जिसते इस घर में रह सको तो। दोनों आपस में मुंह देख कर राजी कोनी, तू कन्ने बैठाणी बात कर रहा है। फिर कोई सॉल्यूशन कोनी भाई अपना कने। फिर तो एक राह है, मैं मर जाऊँ। हाँ, गोली खा ले, मर जा। तो दोनों का राह हो जाए, वो अपने राह चली जाएगी, वो अपने राह चली जाएगी। या सलाह ना मांगी मेरे भाई। अरे तो और के सलाह देऊं तन्ने मैं? मेरा बालक तो फिर बिना बाप का हो जाएगा, और वा बेचारी जा कड़ेगी, उसके काके ताऊ उसका लठ मारेंगे। ओ भाई, मेरे तो ना सुन तेरा बात है, कोई सॉल्यूशन कोनी, अपना देख ले, रह ले। अरे मनोज यार, इसा यार था के तू, हैं? दुख की घड़ी में स्वाद लेण ला रहे मेरे, मन निरा करना पड़ेगा। ताऊ राम राम। राम राम भाई। कृष्णा घर यो है ताऊ? यो है सै भाई, मैं हूँ कृष्ण, बैठ जा। ताऊ यो नोटिस आ रहा है कोर्ट का थारा। अरे मेरा क्या नोटिस आ गया भाई? पढ़ ले ताऊ आप। कित तै आया है यो? यो कोर्ट तै आ रहा है। अरे मन्ने के जुर्म कर दिया भाई, कोर्ट तै नोटिस आ गया मेरा। किमे कर्म कांड करया होगा ताऊ, जब तो आया है, वरना बाकी 12 गांव भसन लाग रहा, उनका ना आया। अरे मन्ने तो इसा कुछ ना करया भाई, बेरा ना यो कोर्ट ने मेरे घरां क्यों भेज दिया नोटिस? कोर्ट बावली बूच हो रहा है जो तेरे धोरै भेज्या ताऊ यो। अरे भाई, यो पढ़ के तो बता दे के भाई, लिख रहा है। ताऊ मेरे धोरै टाइम कोन्या, मन्ने और भी जगह जाना है। अरे मन्ने पढ़ना कोनी आता। ताऊ जी, मैं दुनिया के ना पढ़ता डोलूंगा। ये बताओ, इंग्लिश में हूँ दे के, न्यू नहीं हिंदी में लिख के दे दें, किधर पढ़वाऊं? अरे सुना है के? तू किलकम किलका हो रहे सो, के हो गया? अरे यो देख ने, कोर्ट ते क्या कागज आया है, पढ़ा ना, मन्ने तो कोनी आवे पढ़ना। मैं गुट्ठा टेक लुगाई, मन्ने ये इंग्लिश में आवेंगे के पढ़ने? अरे इंग्लिश में लिख रखा है, जब मेरे समझ में ना आए, ये कोर्ट आले तो आप न्यू नहीं हिंदी में दे दें कोई। तो हिंदी कौन सा? मैं पढ़ के बताऊं? ले बता बेटी, के है? बाबू, यो तो गैर जमानती कागज सै। मतलब? मतलब, जो केस थारे पे लाग रहा है ना, उसकी तो जमानत भी कोन्या। किसा केस है बेटी? म्हार पे किसने केस लगा दिया? मारपीट, दहेज, धोखाधड़ी और भी घणी धारा लाग रही है बाबू। हाँ ही, म्हार पे किसने केस कर दिया यो? मन्ने कर दिया माँ। क्या खातर? क्या खातर? माँ, मन्ने भी करया है। तन्ने भी? तन्ने क्यों करया है? ये हमने इसा कुछ करया है कोनी, हमने क्यों यो बखेड़ा खड़िया कर दिया है? क्या तै? क्या तो कोनी करया तमने, हैं? जब वा इस घर की ब्याहता थी, फिर भी उसने धोखा देके मैं पागल बनाई, तम मन्ने ब्याह ल्याए, मेरी जमीन ऐंठ ली, और उसके बालक खातर फिर उसने दोबारा घरां ले आई। दोनों गेल धोखा होया ना? ये तो थमने कोई दुख तो कोनी, रहन तो लाग रही इस घर में सुख शांति तै। मेरे पीढ़ियां तक की जमीन सब किमे खोस के बैठ गए तम, दुख भी कोन्या। ऊपर तै या न्यू कहवै है, ऊपर तै या देखो भेड़ की लात, गोडे तै तले तले, मन्ने न्यू कहे, कोन्या देवां जमीन, जांदी रह आड़े तै। ई बोलिए, कोर्ट में दिए या गवाही, कोन्या दूं जमीन और जांदी रह। और मेरे तो थमने इतना बड़ा धोखा दिया बाबू, बिना तलाक के दूसरा ब्याह करवा दिया इसका। इन सब बातां का तो तड़के 10 बजे कोर्ट में जवाब दियो तुम। बेटी, यो केस उल्टा ले ले ने, क्यों बुढ़ापा म्हारी खराब माटी करवावे है? ना बाबू, यो केस उल्टा ना होवे। अरे, मैंने तो तेरे भले की सोची थी। कोई ना। अरे, ए बेटा। मैं करवा ए, तू मान जा बेटी। ये सारे बीज ना आपने बोए हैं। होगा? होना के सै? यो सब तेरे कारण होया है। मेरे कारण क्यों होया है? जब तो थम भी राजी होए थे, 2.5 किल्ले आगे। तू तो लेके आया था, तन्ने दो दो बहू चाहिए थी, न्यू नहीं एक ने राख ल्यूं ढंग तै। तो मन्ने के बेरा था, ये दूसरी चाल का जाएगी। इब तो रह लेगा, हमारा तो बुढ़ापा हो गया ना खराब। और बाप ने नाटो थी, उसने ना आण देवे, ना आण दे, रह लेंगी दोनों ही दोनों। अरे इसका नाम ना लिखवाया, देख, अपना दोनों ने लिखवाया है। लेकिन एक काम ठीक करे इन बहुआं ने, मेरा एकला का नाम ना लिखवाया, तीनों का लिखवा रखा है। इब तीनों जेल में चलांगे। हे राम, सत्यानाशी, के बोलण लाग रहा सै? शर्म भी कोनी आंदी। शर्म तो तन्ने ना आवे, जिसे कर्म करेगी उसे तो भुगतने पड़ेंगे। हाँ, सारे कर्म मन्ने कर राखे सै, मैं ही भुगतूंगी। और के? पर टेंशन इस बात की कोनी मन्ने कि मैं एकली भुगतूंगी, थम भी भुगतोगे। अरे हम तो तेरे गैल गैल भुगताएंगे, मन्ने तो कोई गलती भी ना कर रखी, मैं तो बिना काम में चणा के साथ घुण पेसण लाग रहा हूँ। हाँ, इतने तांडो सफाई। उड़ै तो मारे भी बहुत सै। हाय। आज आज खा खू ले, के खावै है, तड़के तो दाल रोटी खाणी पड़ेगी, वा भी बिना नून की दाल। हाय, कुकर खाऊंगी मैं।